नमस्कार मु तपस्ना मो चैनल को आपण मन स्वागत करुच्ची। मु देसी चिकेन करुच्ची से प्रथम गैस रे प्रेशर कुकर रे सोरिष तेल पकईची तेजपत्र डालचीनी और किछि जीरा पकेइबा। जीरा फुटी गला परे सेथिरे आमे पियाज कटा पियाज पकेइबा। किछि पियाज पकेइबा और किछि रखी देइथिबा पछरे पकेइबा पई। भल भाबे घांटी दबा। पियाज को भाजिया को दबा। पियाज भाजी गलानी हमर धनिया जीरा तेजपत्र आ डालचीनी आउची गोलमरिच पके पेस्ट कर देछि। किछि समय पर पुणी अनियन गार्लिक पेस्ट हम पके दबा। सेथिरे आमे बे लूण हळदी गुंड लंका गुंड पकेबा। भल भाव घांटी दबा। कटा होइतिबा टमाटो ऐड करिबा। टमाटो और मसला को भल भाव कषि दबा। एबे कषि हो गलानी। एबे आमे आउ जो पियाज रखिथिले कटा पियाज ताको पके दबा। एबे हमें मैरिनेट करथिबा चिकन पकेबा। सेथिरे मु सोरिष तेल लंका गुंड हळदी गुंड और लूण पके गोले के रखिथिली। भल भाबे घांटी दउथुआ ताको। घोड़े घोड़े घांटी दबा के समय चिकेन रो टिके पानी बाहरी आसीबो। पानी बाहरी आसिलानी। वर्तमान आमे सेतरे आलू ऐड कर दबा। आवश्यक हिसाब रे पानी ढाली दबा। एबे हमें किसी चिकेन मसला पकेबा। प्रेशर दे दबा जेंति 3टी हुइसिल दे दबा। हमर प्रेशर छाड़ी सरलानी। एबे खोली के देखिबा। एबे हमें आउ थरे गैस ऑन करिबा। सेथिरे किछि धनिया पत्र पकेबा। गरम मसला भी पकेबा। एबे हमर प्रस्तुत हो गला देसी चिकेन तरकारी। ट्राए करी कहतु केमती लगिला। भल लगिले कमेंट रे जणेबे। आ मो चैनल को देखि थिबार धन्यवाद।